सब कोई के। आज हमारे मन का आदिवासी समाज का सबसे बड़े त्यौहार हम लोग करम पूजा उत्सव। आज ये करम पूजा उत्सव में आज हमारे मन का पूरा आदिवासी समाज के मोर से मैं बहुत बहुत धन्यवाद एवं जोहर जनात हो और धन्यवाद जना तो हमारे मन का माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी के कि हमारे मन के इतना बड़े त्यौहार के मनाई कर लगी जे सरकारी छुट्टी के घोषणा करके आज हमारे मन के आदिवासी समाज छुट्टी कर द्वारा आज बहुत धूमधाम से आज हम लोग के करम पूजा के करे लायक हैं। एकर लेकिन मोर बर से मैं हमरे मन के माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी का मैं जोहर जना तो और कोटि कोटि प्रणाम करूँ तो हमें मन के आदिवासी समाज के बर से मैं यह आशा करूँ कि ई करम पूजा उपलक्ष्य में हमने मने बहुत शांतिपूर्वक और बहुत धूमधाम से हमने मन ई करम पूजा के मना, ताकि आने वाला दिन हमरे मन का समाज सब समय ई करम पूजा के मानते आए और इस साल में हमरे मन मनाई लाएगी। हमरे मन सबको इससे एक ठो अनुरोध करेला कि हमरे मन ये करम पूजा पूजा कर उपलक्ष्य में हमरे मन का भाईचारा के साथ साथ में हमरे मन का आदिवासी समाज कर एकता के और हमरे मन आगे बढ़ाए के लेकर और आदिवासी कर जे समाज कर हित में हमरे मन सब मिल के आने वाला दिन काम करब और एक करम पूजा के लिए हमरे मन यही प्रकार से सब मिल के एक साथ में प्रेम के साथ में करम पूजा के हमरे मन संपन्न करब। यही आशा रखते हुए मोर बस में सबको के नमस्कार एवं प्रणाम और जोहर जमा।